जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आप मन मोर सगाई के वीडियो ले इतना सारा प्यार मया दुलार दे हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ आप मन सोचत हो मैं इतना तैयार होके कहाँ जात हों, तो मैं हा कहीं बाहर जात हों, मूवी टाइम हरे हमर मन। तो संगवारी हो, मोर हस्बैंड जी मोला मूवी दिखाए बर लेगत हे, तो चलो देखथन कौन सा मूवी दिखाही ओहा, वो तो जाए के बाद ही पता चलही। तो वो दे तैयार हे, वो भी हा निकले बर। तो संगवारी हो, हमन अभी फाइनली घर से निकल चुके हन मूवी देखे बर। और हमर मन के मूवी टाइम 6:30 बजे हरे, मतलब 6:30 बजे स्टार्ट होही हमर मूवी हा। तो चलो चलथन। तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए एदे मैग्नेटो मॉल। यहीं देखबो हमन पीवीआर में मूवी। तो चलो चलथन अंदर अभी। अउ संगवारी हो, आप मन देख सकथो कितना सुंदर सजे हे, क्रिसमस के वजह से सजाए संगवारी हो। अउ ये पूरा नया साल तक रही, नया साल में थोड़ा से चेंज करही सामने ला शायद, काबर कि हर साल सजाथे यहाँ एसी। अउ कितना मस्त दिखत हे ना डेकोरेशन हा। तो संगवारी हो, यहाँ पास पास कटाए ल पड़थे नीचे पार्किंग करे बर। तो यहाँ पास सब कोई पास कटाथे। तो लेकिन मोर पति के ऑफिस मैग्नेटो में हे, तो ओकर पास पहली से पास हे, मतलब बने हुए हे ऑफिस तरफ से। तो हमन ला यहाँ पास पास कटाए नहीं पड़े। तो चलो नीचे चल के। तो संगवारी हो, देखो हमन आ गए हन पीवीआर मूवी देखे बर। यहाँ पास पति जी, जय जोहार बोल। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पास टिकट दिखाए ला पड़थे। हमन मोबाइल से बुकिंग कर डले रहेन और ये वाला मूवी अवतार, यहाँ पास चेकिंग वेकिंग होथे, ओकर बाद अंदर जाल देथे। तो मैं ए साइड से, लेडीज साइड से चेकिंग करा के अंदर आ चुके रहे हूँ। और अभी मोर पति भी आ गए हवे, तो अभी हमन मूवी संगवारी हो, चलो चलथन अंदर अभी मूवी देखे बर। संगवारी हो, फाइनली मूवी देखे बर आ गए हन। और 3D वाला मूवी हरे, अबे लगावत हे, मैं चालू होही त लगाहूँ। ब्लैक पिक्चर में ऐसे लगा रखे, पता है? ब्लैक पिक्चर के। सेम वैसे दिखा। अच्छा, ऐसे बैठ के देखो। एला ना। 3D में देखे मजा आता है। एला ना संगवारी हो, ऐसी मूवी बहुत पसंद है। लड़ाई झगड़ा, सुपरमैन, लड़ाई झगड़ा, सुपर पावर। सुपर पावर और हॉलीवुड मूवी। मोला भी एकदम पूरा वैसी दिखा दिखा के वैसी बना दे हे। बस इमोशनल लगते जरूरत थोड़ी। ठंड दिन हरे और ब्लैक पिक्चर में अमिताभ बच्चन दिखथे नहीं, वैसे दिखत। तो संगवारी हो, मूवी स्टार्ट हो चुके हे और पूरा मूवी 3D में बने हे। तो सीन तो एक नंबर हे, ऐसे लगत रहिस कि मोर आँखी के सामने चलत हे, एकदम ऐसे छू दूँ लगत रहिस हे। बहुत अच्छा अच्छा सीन हे। अरे हो, अभी हमन मूवी देख के आ गए हो, कैसे लगिस मूवी? मस्त। मोला ताबड़तोड़ इतना समुद्र के हर चीज। एकदम अलग ही दुनिया हरे भाई, मतलब ऐसे वाला चीज पिक्चर पसंद आथे ते वाला तो बहुत पसंद है, है ना? अब यहाँ एक नंबर सजे हे संगवारी हो, मैं दिखा देता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, देखो कितना सुंदर डेकोरेशन हो हे यहाँ, क्रिसमस बर सजा हे। जो अलग-अलग त्योहार आथे ना, तो अलग-अलग हिसाब से सजाथे। और यहाँ पास सेंटा उड़ते हुए आवत हे और यहाँ पास टोपी में पूरा डेकोरेशन के करे गे हे, सेंटा के टोपी में, और बहुत अच्छा लगत रहिस हे डेकोरेशन हा। सेल्फी पॉइंट बनाए गे हे यहाँ पास। अउ हमन ला थोड़ा मूवी देख के टाइम हो गे रहिस हे, मतलब मूवी थोड़ा लंबा रहिस हे, एकर कारण भीड़ थोड़ा कम हो गे रहिस हे। और वहाँ पास मोर पति जी बैठे हे, तो मैं थोड़ा सा यहाँ पास वीडियो लेवत रहे हूँ, तो वहाँ पास वो बैठे रहिस हे। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन घर। बहुत ठंडी हवे, रात हो गए हे मूवी देख के। तो संगवारी हो, मूवी थोड़ा लंबा रहिस तो लेट हो गया हमन ला, तो 10:30 बज गए रहिस हे। तो चलो हमन बाहर में खाना खा लेथन करके प्लान बना हन। तो यहाँ पास हमन खाना खा तो संगवारी हो, बहुत रात हो गई रहिस हे, तो हमन सोचेन कि बाहर में खाना खा लेथन करके, एकर वजह से एदे खात हे। बहुत भूख लगत ना। तो चलो संगवारी हो, खाना खाए के बाद मिलथन। तो संगवारी हो, आज के व्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू आप मन हा। अउ बहुत जल्दी आही मोर शादी के वीडियो हा, मतलब एल्बम ला पहली डालहूँ करके सोचत हों मैं हा। तो संगवारी हो, ऐसे ही मया दुलार बनाए रखहू, मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।